जोहार, जय छत्तीसगढ़। अउ संगवारी हो, आज बहुत दिन के बाद भाई ब्लॉग बनात हूँ। लगभग 2-3 महीना के बाद भाई ब्लॉग अपन शूट करत हूँ। अभी एकदम नहा रहे हूँ और खाए तो नहीं हूँ। अउ काम में जाए बर एक हफ्ता हो गए भाई, अभी काम तम नहीं जात हन। अउ काम में जाए बर रेडी वेडी हो गए, नहा वहा के खाना वाना खाना बाकी। अउ देख सकत हो अपन जोमेटो वाला बैग एती निकाल के रख चुके हैं। अउ अभी खाना वाना खाबो यार, ओकर बाद तब मन काम पर निकलबो। अउ बहुत दिन के बाद बनात हूँ भाई वीडियो। अउ मोर मोबाइल थोड़ा हिलथे यार, तो एडजस्ट कर लो, है नी? तो देखथन आज के सीन का होथे। पहली तो अपन खाना वाना खाथन और फिर अपन काम पर निकलथन, है नी? तो संगवारी हो, बड़ दिन के बाद भाई अपन काम में आगे हवन। अउ देख सकत हव, ये हरे मोर लोकेशन, अउ ये डहान मोर गाड़ी खड़े, देख सकत हव। अउ संगवारी हो, मैं हूँ अभी देवेंद्र नगर में, समझत हव ना? ये जगह आए के बाद भाई मोर आईडी ऑनलाइन आथे, मतलब ये हमर जोन हरे, समझत हव ना? अउ ये जगह तो अभी कोई नहीं आए, देख सकत हव जोमेटो पार्टनर मन। अउ ज़्यादातर आदमी मन यही जगह आथे, अपन चिल मारथन ए पेड़ के छैया में। अउ भाई ये जगह नेटवर्क के बहुत कम चलथे, जानत हव ना? अउ ये देख सकत हव, आगे में हवय हमर देवेंद्र नगर थाना भाई, जो कि डेली गुंडागर्दी मन, चोर चिहाट मन के डेली आना जाना लगे रहिथे। अउ देखत हन यार, अभी 11 बजे, ओकर बाद हमर आईडी ऑनलाइन लाबो अउ देखथन कि कितना आज हमन कमा सकथन। अउ ज़्यादा नहीं, 8 बजे तक करहूँ, काबर कि हमर घर मैडम ला लायल जाना है अभी, का बोलथे, 8 बजे। काबर वो दीदी जगह आथे जाथे यार, लेकिन दीदी अभी आए नहीं है, है नी? तो देखथन 11 बजथे, फिर ऑनलाइन आथन अपन आईडी में, है नी? तो संगवारी हो, अभी मैं आ रहे हूँ एक ठा पार्सल छोड़े बर, समझत हो ना? ये भाई उरला साइड के रोड हरे, देख सकत हो पूरा एकदम ज़्यादा पूरा समुंदर वाला स्टाइल में है। और हमर गाड़ी एती खड़े है भाई, देख सकत हो। और भाई ए साइड आवे ना तो सबसे ज़्यादा दिक्कत आथे भाई, रोड में पूरा उबड़ खाबड़, डबरा खचका पूरा, मतलब गाड़ी के वाट लग जाथे भाई, और चलाने वाले के भी। और भाई ये काम में भाई ज़्यादातर दिक्कत आथे यार कि नींद बहुत ज़्यादा लगथे यार, समझत हो ना भाई? मतलब नींद, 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 दिन भर गाड़ी चलाते रहना है भाई, है नी? और देख सकत हो यहाँ सब्बो कोती पूरा फैक्ट्री वाला इलाका है। और मैं आ रहा हूँ अभी पार्सल छोड़ के, अब जाना है भैया मोला अपन एरिया में जाएंगे, है नी? थोड़ा जाबो भाई, तब फिर से ऑर्डर आही। और भाई नींद वींद लागत है, देख के कोनो चाय वाय टपरी में चाय वाय पीथन, है नी? तो संगवारी हो, अभी बजे हवय दोपहर के 2, और मैं आ गया हूँ अभी चाय पिए ला। काबर भाई गाड़ी चलाबे ना तो यार एकदम ज़्यादा मतलब नींद लागत रहिथे, तो हमर दोपहर के यही चलथे ज़्यादातर जोमेटो पार्टनर मन के, है नी? अभी चाय पिए बर रुके हूँ मैं, देख सकत हो अभी ये वाला दिखत ना टपरी, वहीं से भाई अभी चाय ले हूँ। ठीक है यार, टेस्ट और कैसे रही यार रोड रोड के, है नी? चाय पीथन, ओकर बाद फिर से निकलथन अपन काम की ओर। अभी तो भाई 300 ही बने हैं, लगभग 500 बनाए लगही यार, तब जाके पेट्रोल और रोजी निकलही, है नी? 8 के बजत ले भाई हमला 500 बनाए लगही, समझत हो ना? चाय पीथन यार, फिर निकलथन अपन फिर से काम की ओर। संगवारी हो, मैं आ रहा हूँ अभी सिटी सेंटर, देख सकते हो दो दो ऑर्डर एक साथ भाई, पूरा दिमाग खराब कर देवा है। और वो डहान हवय भाई बर्गर किंग करके वो वाला शॉप है आगे में, सामने में यार, पूरा मतलब दिमाग खराब कर दे भाई। अभी जोमेटो इंसेंटिव इंसेंटिव फ्री गिराते हैं और यहाँ के ज़्यादातर ऑर्डर आते पूरा वाट लगा दे। कैसे भाई? अभी भाई जोमेटो पूरा हद करके रख दे यार। अभी उठान यहाँ से ऑर्डर, फिर जाथन, देखथन आगे का होथे। अभी तो लिफ्ट के वेटिंग चलत हे भाई। अभी धूप बहुत ज़्यादा हवय यार, का करबो, दिमाग खराब हो गए। देख सकते हो एकदम, अभी देख सकते हो मौसम के कुछ ऐसे हाल है। अभी तो थोड़ा कम होइस भाई, यहाँ आए रहे हूँ मैं अभी पार्सल छोड़े ला, समझत हो ना? और अभी तो धूप थोड़ा से कम होए, अभी पूरा दिन भर मतलब आफत मत आ दे। देख सकते हो शकल के का हालत हो गई अभी। सुबह कैसे रहे हूँ, अभी कैसे हो गया हूँ, समझ से बाहर लगत भाई। तो बहुत ज़्यादा धूप हवय। यहाँ ये वाला घर में आ रहे हूँ अभी एक ठा पार्सल छोड़े ला। अब छोड़ देहन, फिर से एक ठा ऑर्डर आगे पंडरी के, पंडरी जाबो, फिर से उठाबो। ओकर बाद निकलबो यार, हमर मन के तो भाई इसने चलते रही यार, दिन भर एती जा, ओती जा, एती जा, ओती जा, है नहीं? तो वीडियो में बने रहा भाई, अगर अच्छा लागत होही तो भाई अपन भाई के वीडियो ला लाइक कर दहा, अउ चैनल में नवा हू तो भाई सब्सक्राइब कर दहा, काबर पहली वाला जो चैनल रहिस भाई वो सब में तो वो अभी बंद कर दहा, तो ये नया चैनल में डलही। अउ जो भी भाई देखत हो तो भाई मोर चैनल ला हो भाई सब्सक्राइब कर दहा, अउ वीडियो ला लाइक कर दहा, ठीक है, अउ कमेंट वमेंट घलो कर दहा मन लागी त। तो जाथन फिर से उधर पार्सल वार्सल लेबो यार, है नी? तो संगवारी हो, बहुत दिन के बाद भाई देख सकत हो, हमर एक ठा अउ ऑर्डर कैंसिल हो गए, लगभग ये 180 रुपये के है भाई, अउ 180 रुपये के हमर फिर से आज फायदा हो गए, समझत हो ना। अउ भाई ये ऑर्डर मतलब कस्टमर हा कैश ऑन डिलीवरी रहिस, पता है, अउ खुद कैंसिल कर दिया भाई। एला हमन खाबो, ओकर बाद घर डाहन जाबो, है नी? तो आज के लिए इतना ही संगवारी हो, अउ मिलथन कोनो नेक्स्ट वीडियो में, है नी? मोला तो ज़्यादा इंग्लिश आय नहीं यार, टूटा फूटा आथे, जो भी आथे बोल देता हूँ। तो मिलथन अउ एक ठा वीडियो में, है नी?